एबीएन न्यूज़ के साथ मैं हूं हसन रऊफ। बुलेटिन का आगाज कर आज़ाद कश्मीर इलेक्शन में वोट पर डाका मारा गया। अब फैसला करना होगा कौमी मफाद अहम है या मुस्लिम लीग नून का। नून लीग के मफाद में हम किसी के साथ खड़े होने को तैयार नहीं। रियासती फैसलों में कौमी मफाद को हर सूरत मुकद्दम रखा जाना चाहिए। अपने वोट और अवामी मैंडेट का तहफ़्फ़ुज़ करेंगे, किसी को डाका डालने की इजाज़त नहीं देंगे। चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ज़रदारी का मुज़फ़्फ़राबाद में कारकुनों से खिताब, कहा कि कश्मीरी अवाम खुद फैसला करें। क्या ये जमहूरी अमल था? बाज़ हलकों में अवामी मैंडेट तब्दील करने की कोशिश की जा रही है। हम अपनी 100% सीटें वापस छीन कर रहेंगे, किसी के सामने नहीं झुकेंगे। हमारे पोलिंग एजेंट्स को बाहर निकाला गया। मीरपुर के अवाम ने मुश्किल हालात में भी पाकिस्तान पीपल्स पार्टी से पर इजहार एतमाद किया। उन्हें खिराज तहसीन पेश करता हूँ। उन्होंने कहा कि आज़ाद कश्मीर को मकबूजा कश्मीर नहीं बनने देंगे। तमाम मामलात पुरअमन तरीके से हल किए जा सकते हैं। इंसानी जान से बढ़कर कोई सियासी मफाद नहीं हो सकता। उन्होंने कामयाब उम्मीदवारों को मुबारकबाद दी है। पाकिस्तान ने यह फैसला करना है कि क्या हमारे लिए कौमी मफाद ज्यादा अहम है या नून लीग का मफाद ज्यादा अहम है। हम कौमी मफाद पे रियासत पाकिस्तान के साथ खड़े हैं। नून लीग के मफाद में हम किसी के साथ खड़े होने के लिए तैयार हैं। ये आजाद कश्मीर है, आजाद कश्मीर है। हम कभी भी इसको मकबूजा कश्मीर नहीं बनने देंगे। मीरपुर के अवाम का शुक्रगुजार हूं। मैं मीरपुर के अवाम को सलाम पेश करता हूं कि इन हालात में आपके वोट के मुताबिक आपने पाकिस्तान पीपल्स पार्टी को अक्सरियत दिलवा दी है। हमारा काम है कि उनका वोट का तहफ़्फ़ुज़ देना, उनका वोट को गिनवाना, और इंशाअल्लाह ताला हम पीछे हटेंगे नहीं, किसी के सामने झुकेंगे नहीं। हमारा 100% वोट, 100% सीटें इनसे छीन के रहूंगा इंशाअल्लाह। बिलावल साहब, इलेक्शन का फैसला रियासत नहीं आवाम करते हैं। गिलगित बल्तिस्तान में इलेक्शन आप जीत गए तो धांधली नहीं, आज़ाद कश्मीर में हार गए तो धांधली हो गई। मरीम नवाज के बिलावल भुट्टो पर जवाबी वार। चेयरमैन पीपल्स पार्टी की तकरीर को अफसोसनाक करार दे दिया। वज़ीर आला पंजाब ने कहा कि रोना धोना छोड़ें और खुले दिल से हार को तस्लीम करें। 17 साल से सिंध में आपकी हुकूमत है, आपके पास अवाम को बताने के लिए कुछ नहीं। सिंध की सड़कें टूटी फूटी हुई हैं, सेहत की सहूलियात नहीं। कश्मीर के अवाम पंजाब की तरह सहूलियात मांग रहे हैं। इल्ज़ामात से कुछ नहीं होगा। बिलावल साहब भूल गए कि कश्मीर में 1 साल से पीपल्स पार्टी की हुकूमत है। मरीम नवाज ने बिलावल को मशवरा देते हुए कहा कि अपने बयानी और कारकर्दगी पर मज़ीद मेहनत करें। थोड़ी सी मेहनत और खुद एहतसाबी से सिंध ज़रूर तरक्की करेगा। सा फोकस बिलावल भुट्टो साहब, मैं आपको ये समझाना चाहती हूँ, ये बताना चाहती हूँ कि इलेक्शन का फ़ैसला रियासत नहीं करती, इलेक्शन का फ़ैसला अवाम करते हैं। पीपल्स पार्टी अपनी हार कबूल करती। आज बड़ा अफसोस हुआ देख के जिस किस्म की ज़बान इस्तेमाल की गई, जिस धांधली का आप इल्ज़ाम लगा रहे हैं, वो गिलगित बल्तिस्तान के इलेक्शन में आप जीत गए, वहाँ धांधली नहीं हुई। एजेके का इलेक्शन आप बुरी तरह हारे तो वहाँ पर आपने धांधली का इल्ज़ाम लगाया कि पिछले 1 साल से वहाँ पर पीपल्स पार्टी की हुकूमत है और पीपल्स पार्टी ही के दौर में वहाँ के हालात ख़राब हुए। सूबा सिंध एक वाहिद सूबा है जहाँ तकरीबन 17 साल से मुसलसल एक जमात की हुकूमत है, पीपल्स पार्टी की हुकूमत है। अगर आप थोड़ा सा मेहनत कर लें, थोड़ा सा फोकस करें तो आपके सिंध में भी बहुत बहुत पोटेंशियल है। इंशाल्लाह सिंध भी बहुत तरक्की करेगा। वज़ीर आज़म के मुशीर राना सनाउल्लाह का प्रोग्राम सवाल से आगे में गुफ्तगू करते हुए कहना था कि रियासत की जो पॉलिसी गिलगित बल्तिस्तान में थी वही कश्मीर में है। जहां ग्रीन बसें चलनी थी वहां मुस्लिम लीग नून हार गई। 3000 करप्शन की बात एमकेएम कर रही है, हमने लोगों के सामने रखी। पीटीआई की हिकमत अमली गैर सियासी है। इमरान खान को 190 मिलियन पाउंड में केस में सही सज़ा हुई और ये एक सज़ा कायम भी रह सकती है। मैंने वहाँ पे की है, रियासत की पॉलिसी जो जीवी थे वही आज़ाद कश्मीर में है और वहाँ पे बहुत ही फ्री फेयर इलेक्शन का इंतज़ाम किया गया। बसों ने जहाँ पे चलना था वो हल्का तो हम हार गए हैं। मीरपुर शहर में चलना था और चलेंगे इंशाअल्लाह ताला। अब भी 2, 2.5 या 3 हज़ार अरब वाली बात, ये बात हो रही है, एमक्यूएम कर रही है और मैंने वहाँ पे की है, मैंने आवाम के सामने रखी है। अब आवाम ने इसके ऊपर फैसला करना है, जिन लोगों ने हमें वोट दिया है।
راجہ پرویز اشرف کا آزاد کشمیر میں فوج کی نگرانی میں دوبارہ پولنگ کا مطالبہ۔ سابق وزیر اعظم نے آزاد کشمیر کے حلقہ اہل 12 چڑھوئی میں مبینہ انتخابی بے ضابطیوں پر اظہار تشویش کیا۔ کہا کہ متعدد پولنگ اسٹیشنوں سے پیپلز پارٹی کے پولنگ ایجنٹس کو زبردستی باہر نکالا گیا۔ مسلح افراد کے ذریعے انتخابی عمل پر اثر انداز ہونے اور مبینہ جعلی ووٹنگ کی شکایات انتہائی سنگین ہیں۔ متاثرہ پولنگ اسٹیشنوں پر شفاف تحقیقات کے بعد فوج کی نگرانی میں دوبارہ پولنگ کرائی جائے۔ آزادانہ اور شفاف انتخابات ہر امیدوار اور ووٹر کا بنیادی جمہوری حق ہے۔ عوامی مینڈیٹ پر ڈاکہ ڈالنے کی کسی بھی کوشش کو قبول نہیں کیا جائے گا۔ کشمیر کے اندر جو انتخابات ہوئے اور جن کو پی ایم ایل این جو ہے وہ صبح سے لے کے کل سے میں دیکھ رہا ہوں کہ ان کے لیڈران جو ہیں وہ بڑے خوشی کا اظہار کر رہے ہیں اور ایک دوسرے کو مبارکباد دے رہے ہیں اور بار بار ایک چیز کو ثابت کرنے کی کوشش کر رہے ہیں کہ ان کو میرپور کے ڈویژن کے جو عظیم عوام ہیں، جو لوگ ہیں، انہوں نے ان کو شاید کوئی پذیرائی دی۔ تو ایسا ہرگز نہیں۔ کل جو انتخابات ہوئے وہ میں سمجھتا ہوں کہ بدترین دھاندلی کی ایک بدترین مثال تھی، جس میں دھاندلی کا ہر وہ حربہ استعمال ہوا جسے شاید میں نے بھی اپنی 50 سالہ زندگی میں پہلے نہیں دیکھا۔ جس طریقے سے ووٹرز کو ٹیررائز کیا گیا، جس طرح امیدواروں کو ٹیررائز کیا گیا، جس طرح کھلم کھلا اسلحے کا استعمال ہوا، دھونس کا ہوا، زبردستی کا ہوا۔ مسلم لیگ نون نے ضلع کوٹلی میں پولنگ اسٹیشن پر دھاندلی کر کے انتخابی عمل کو داغدار کر دیا۔ وزیر اعظم آزاد کشمیر فیصل ممتاز راٹھوڑ کی تنقید۔ کہا کہ چودھری محمد یاسین کے آبائی حلقے میں ایک طرف ٹھپے لگائے گئے۔ سینسا سے پاکستان پیپلز پارٹی کے امیدوار چودھری اخلاق کی فتح کو شکست میں بدلنے کی کوشش ہو رہی ہے۔ فیصل راٹھوڑ نے کہا کہ سینسا میں پریسائڈنگ آفیسرز نے خود بیانات ریکارڈ کروائے کہ انہیں یرغمال بنا کر ٹھپے لگائے گئے۔ انہوں نے سینسا اور نکیال کے نتائج پر شدید تحفظات کا اظہار کرتے ہوئے نتائج روک کر دھاندلی والے اسٹیشنز کی حد تک فوج کی نگرانی میں ری پولنگ کرانے کا مطالبہ کر دیا۔ سینئر صوبائی وزیر سندھ شرجیل انعام ایمن کا مریم نواز کو چیلنج، میں بھی استعفیٰ دیتا ہوں، آپ بھی استعفیٰ دیں، پھر دیکھتے ہیں کہ عوام کس کو مینڈیٹ دیتی ہے۔ نون لیگ فارم 47 کی پیداوار جماعت ہے۔ مریم نواز کی گفتگو چوری اور سینہ زوری ہے۔ مسلم لیگ نون خیراتی اقتدار اور فارم 47 پر بیٹھی ہے۔ رہنما پیپلز پارٹی شرجیل انعام ایمن کا مریم نواز کی گفتگو پر رد عمل، کہتے ہیں کہ بچے کو پتہ ہے پنجاب کے عوام نے ان کو عبرتناک شکست دے دی ہے۔ نون لیگ کا کوئی بھی لیڈر کامیاب نہیں ہو سکا۔ مریم نواز نے اقتدار کے غرور اور تکبر میں خطاب کیا۔ نون لیگ کا اصل چہرہ عوام کے سامنے بے نقاب ہو چکا۔ انتخابی دھاندلی کے واضح شواہد موجود ہیں، اس لیے عوامی فیصلے کا جھوٹا دعویٰ کرنے کے بجائے حقیقت کو تسلیم کیا جائے۔ وزیر اعلیٰ پنجاب محترمہ مریم نواز شریف صاحبہ کا ٹی وی پہ ایک ریکارڈڈ خطاب سنا اور اس پہ جس طریقے سے مریم نواز صاحبہ نے گفتگو کی، ایک مرتبہ پھر جو ہے وہ ایک مثال ہے کہ یہ ایک چوری اوپر سے سینہ زوری۔ یہ جو اقتدار کی بات کر رہے ہیں، جس طریقے سے خیراتی اقتدار پہ پی ایم ایل این کی حکومت بیٹھی ہوئی ہے، فارم 47 پہ، وہ پورے پاکستان کے بچے کو پتہ ہے۔ پورے پاکستان کے بچے کو پتہ ہے کہ جس طریقے سے پنجاب کے عوام نے ان کو بری طریقے سے شکست دی، عبرتناک شکست دی، اور ان کو جو ہے وہ ان کے کوئی بھی لیڈر جو ہے وہ الیکشن میں کامیاب نہیں ہو سکا، اور پھر بھی یہ حکومت میں بیٹھے ہوئے ہیں۔ بلاول بھٹو کے بیان پر وفاقی وزراء احسن اقبال اور طارق فضل چودھری کا سخت رد عمل۔ وزیر منصوبہ بندی احسن اقبال نے کہا کہ بلاول بھٹو الزامات لگاتے ہوئے بھول گئے کہ آزاد کشمیر میں حکومت کس کی ہے۔ پیپلز پارٹی کو گلگت بلتستان میں اکثریت نہیں ملی، کشمیر میں شکست پر کہتے ہیں کہ دھاندلی ہوئی۔ انہوں نے دھاندلی کا شور مچا کر ماحول خراب کیا۔ طارق فضل چودھری کا کہنا تھا کہ 13 میں سے 9 سیٹوں پر مسلم لیگ نون کو کامیابی ملی۔ مسلم لیگ نون کو کی کامیابی مخالفین کو ہضم نہیں ہو پا رہی۔ الیکشن پرامن، شفاف اور غیر جانبدار ہوئے۔ الیکشن کی شفافیت پر کوئی بھی انگلی نہیں اٹھا سکتا۔ وزیر اطلاعات پنجاب عظمہ بخاری کا پیپلز پارٹی کے رہنما شرجیل انعام ایمن کے بیان پر سخت رد عمل، کہتی ہیں کہ شرجیل انعام ایمن ٹھنڈا پانی پئیں، صبح ہو چکی۔ انہوں نے کہا کہ کشمیر کے عوام نے اپنا فیصلہ سنا دیا۔ پیپلز پارٹی کی تمام سیاسی جماعت تفریق غلط ثابت ہوئی اور مبینہ پری پول دھاندلی کا منصوبہ بھی ناکام ہو گیا۔ مسلم لیگ نون کے امیدوار نے انتخابات سے ایک رات قبل بیلٹ پیپرز کے تھیلے پیپلز پارٹی کے امیدوار کے گھر سے پکڑے جانے کا دعویٰ کیا۔ انہوں نے کہا کہ کشمیر کی وادیوں میں تیر نہیں چلا، ہر طرف شیر دھاڑ رہا ہے، اور پہلے مرحلے کے انتخابات میں کشمیری عوام نے مسلم لیگ نون اور میاں نواز شریف کے حق میں
फैसला दिया है। जीत पर जश्न मनाने वाले हार को भी बर्दाश्त करना सीखें। हर शिकस्त के बाद तहरीक इंसाफ वाला रवैया इख्तियार न करें। उनका कहना था कि अगर गिलगित बल्तिस्तान में पीपल्स पार्टी की कामयाबी को शफाफ इंतखाबात करार दिया जाता है तो आज़ाद कश्मीर में शिकस्त के बाद धांधली का इल्ज़ाम लगाना दोहरा मयार है। पीपल्स पार्टी के रहनुमा नैयर बुखारी ने प्रोग्राम सवाल से आगे में गुफ्तगू करते हुए कहा कि अवाम ने पीपल्स पार्टी को वोट दिया लेकिन अवामी राय का एहतराम नहीं किया गया। हमारी 7 नशिस्तें बनती हैं, 3 नशिस्तें छीनकर मुस्लिम लीग नून को दे दी गईं। हमने इस मामले पर इलेक्शन कमीशन में दरख्वास्त दायर कर दी है। लोगों की राय का एहतराम नहीं किया गया। हमारी क्लियर कट 7 सीटें थी जो हमारी 3 सीटें उन्होंने छीन के नून को दी हैं और हम मोतरज़ हैं इस बात पे। हमने इलेक्शन कमीशन से भी बात की, हमने इन राइटिंग कंप्लेंट्स भी की हुई हैं और इन्होंने लेट नाइट रिजल्ट्स को चेंज भी किया। इन्होंने 30 पोलिंग स्टेशन से LA 12 के उसकी कंप्लेंट हमने की कि दूर दराज इलाके के थे वो पोलिंग स्टेशंस, तो पोलिंग स्टेशन से उन्होंने हमारे पोलिंग एजेंट्स को निकाल के उन्होंने बाहर फेंक दिया और फिर अपनी मर्जी से बैलेट पेपर्स पे उठाने। बानी से मुलाकात बेहतरी की कुंजी है। अगर मुलाकातें शुरू हो जाएं तो हालात बदल जाएंगे। चेयरमैन PTI बैरिस्टर गौहर की अडियाला जेल के बाहर मीडिया से गुफ्तगू, कहा कि फ्री एंड फेयर इलेक्शन होगा तो मुल्क आगे जाएगा। 5 अगस्त अहम दिन होगा। इस दिन हमारा पेशावर में बड़ा जलसा होगा जिसमें लाहेअमल का ऐलान करेंगे। उम्मीद है अलायंस की जमातें भी 5 अगस्त को साथ होंगी। बैरिस्टर गौहर ने कहा कि जो कुछ नौरीन नियाजी ने कहा यह उनका ज़ाती बयान है, पार्टी पॉलिसी का हिस्सा नहीं। इतने मकबूल लीडर को आप इतने लंबे अरसे जेल में नहीं रख सकते। PTI सियासी जमात है जो सियासी जद्दोजहद पर यकीन रखती है। ये मुलाकात इस मुल्क की बेहतरी की कुंजी है। अगर मुलाकातें शुरू होगी तो आप देखेंगे हालात बदल जाएंगे। नुमाइंदगान को वोट देंगे, वो वोट काउंट होगा, फेयर फ्री इलेक्शन होगा तो मुल्क बेहतरी की तरफ जाएगा। उनके मसाइल हल करने के लिए लोग आगे बढ़ेंगे। 5 अगस्त बहुत अहम दिन होगा, हमारा जलसा होगा, बहुत बड़ा जलसा होगा पेशावर में। उसमें फ्यूचर के लिए अनाउंसमेंट होगी। अदरवाइज़ उस पर तो मैं स्टेटमेंट दे चुका हूँ कि जो कुछ उन्होंने कहा है वो उनके ज़ाती एक उनकी मर्ज़ी है। पार्टी ने तो ये कहा है कि ये पार्टी की पॉलिसी नहीं है। इतने मकबूल लीडर को आप जेल में इतना आइसोलेट करके नहीं रख सकते फॉर डेज एंड डेज एंड डेज एंड मंथ्स। आप इतना नहीं रख सकते।